में के लिए मित्रों का बहुत बहुत आभार यहाँ पालका तीर्थ में छत्तीसगढ़ से लोग आए हैं दर्शनाथ के लिए उनसे बातचीत करेंगे उनका किस तरह का अनुभव रहा है और पिछले कितने दिनों से यहाँ पे रुके क्योंकि यहाँ पे फिलहाल बारिश चल रही है ये ठंड के मौसम में तो उनका अनुभव कैसा रहा जी सर आपका नाम और परिचय जया नजी का जी मेरा नाम सेंद्र साहू है मैं छत्तीसगढ़ रायपुर से हूँ और हम लोग तो यहाँ आए हुए चौबीस तारीख से आए हम लोग जब से आए तब पानी गिर रहा है हम लोग ये हम लो ज़्यादा ही प्रसन्न हो गए हैं और पानी गिरते हुए हम लोग बस में हम लोग सफ़र किए हैं और क्या कहते हैं हाथ पांडा वाला मंदिर देखने गए थे बहुत अच्छा लगा पानी में गिरते हुए सभी लोग आनंद लिए हैं और तो बहुत शानदार रहा हमारा सफ़र और आज आखिरी दिन है अट्ठाईस तारीख और उसके उपलक्ष्य में हम लोग कान्हा जी का पीटे आए हैं जी ये भाई साहब छत्तीसगढ़ से अपने परिवार के साथ चौबीस तारीख से आ गए हैं और ख़ास करके उन्होंने बताया कि यहाँ पे बारिश चल रही है उसके बारे में हमें पता नहीं था फिर भी हम लोग यहाँ पे पहुँच गए क्योंकि ठंड के मौसम में बारिश आने वाली थी उसके बारे में वो कभी भी सोच भी नहीं सकते फिर भी बारिश चल रही है और वो अपने परिवार के साथ दर्शनार्थ के लिए सब जगह पे जा रहे हैं खास करके उन्होंने बताया कि यहाँ पर त्रिवेणी घाट में जहाँ पर पांडवों ने यज्ञ किया था और हिमराज माता जी को प्रसन्न किया था उसके बारे में भी उन्होंने बताया और भी आपको यहाँ पर बेराउल सोमनाथ का माहौल वातावरण और खास करके भगवान सोमनाथ दादा का सानिध्य जो मंदिर है वहाँ पर रस्ते के तरफ से कैसी सुविधाएं मिली है अच्छी मिली है या नहीं मिली है अच्छी सुविधाएं मिली है यहाँ पर सभी को अच्छी लगे सोमनाथ भगवान भी अच्छी लगे दर्शन की यहाँ पर जो भंडार है मतलब हम लो 50 50 पेविली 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 लोग पचास फैमिली हैं पचास फैमिली में तो कम से कम सभी लोग खुश हैं उन्हें अच्छा ही लगा भगवान के दर्शन करके हम लोग को बहुत अच्छा लगा बहुत बढ़िया ये भाई साहब के द्वारा बताया गया है कि सोमनाथ ट्रस्ट में सोमनाथ ट्रस्ट के तरफ से बहुत सारी अच्छी अच्छी सुविधाएं और व्यवस्था मिली है और हम लोग संतुष्ट हैं और भी हमारे साथ मेहमान जुड़ गए हैं छत्तीसगढ़ से आए हैं उनसे भी बातचीत करेंगे उनका नाम और मेरा नाम इधर साहू है मैं छत्तीसगढ़ रायपुर से हूँ यहाँ गुजरात राज्य एक अच्छा। तो है बहुत अच्छा है यहाँ जैसे सोमनाथ मंदिर है मंदिर के बगल में हम लोग घूमे हुए हैं अभी और वहाँ का जो ट्रस्ट है ट्रस्ट के द्वारा जो अभी स्थानांतरण कर रहे हैं अच्छा। बहुत अच्छा है बहुत बढ़िया सोमनाथ ट्रस्ट के द्वारा जो मुफ्त में जो भोजन प्रसाद दे रहे हैं उसके बारे में उन्होंने बहुत अच्छी बात की तारीफ की है तो बहुत बढ़िया बात है और दूसरा बात ये भी बताना चाहूंगा कि इस बारिश के मौसम में अभी भी आप कितने दिन तक घुटने वाले हो गीर सोमनाथ में और कहाँ कहाँ घूमने वाले हो। आज हम आज हैं आज हम लोग का लास्ट रास्ते है आज हम लोग ग्यारह बजे का ट्रेन है हम लोग का है राष्ट्र के लिए आज तो निकल जाए ये बहुत बहुत धन्यवाद आपने महत्वपूर्ण समय दिया हमारे साथ और एक दोनों पति पत्नी जुड़ गए हैं उनसे बातचीत करेंगे वो भगवान सोमनाथ के सानिध्य के बारे में क्या बताना चाहते हैं भारका के बारे में क्या कहना चाहते हैं दिवाली के बाद सोमनाथ दर्शन गुजरात के लिए हमारा बाबा सोमनाथ के दर्शन है यहाँ का वातावरण समुद्र लहरें देखते हुए बहुत अच्छा लगा और यहाँ के ट्रस्टी द्वारा निशुल्क माता अन्नपूर्णा का वितरण हो रहा है बहुत अच्छा ट्रस्ट है और सभी का तृप्त कर रहे हैं कि भगवान को प्रसाद को आकर भगवान के द्वारा अन्नपूर्णा माता के द्वारा सभी को मन तृप्त हो रहा है आकर बहुत गदगद हुए यहाँ पर ट्रस्ट हो इसके बाद प्रभु महा तो गंगेश्वर का वहाँ से भाग चलाकर कृष्ण भगवान जो समाधि लिए थे उसमें आए हम लोग पालका दर्शन करने के लिए आज हमारा फ्रेंड है इसके बाद प्रभु जगन्नाथी स्वामी द्वारकाधीश जाएंगे हमारे सभी परिवारिक के तो साथ आए हमारे लालपुर में ही संगठन के द्वारा हम लोग पचास साथियों के द्वारा यहाँ पे आए हैं गुजरात के लिए यहाँ बहुत बहुत धन्यवाद जय श्री राधे जय श्री कृष्ण जी बहुत बहुत धन्यवाद आपने महत्वपूर्ण समय दिया और भी यहाँ पर यात्री के जुड़ गए हैं उनसे बातचीत हम करेंगे जी हमारे साथ है ગુજરાતના યાત્રિકો પણ જોડાઈ ગયા છે જે વેરાવળ સોમનાથ ભાલકા તીર્થ ભગવાન શ્રી કૃષ્ણના સાનિધ્યમાં પહોંચ્યા છે એમના તરફથી શું પ્રતિક્રિયા પ્રતિક્રિયા છે અહીંયા બેન ખૂબ જ ઉતાવળ કરે છે બોલવા માટે બેન સાથે વાતચીત કરશું બેન શું કહેવા માગે છે ભગવાન ભગવાન શ્રી કૃષ્ણના સાનિધ્યમાં આવ્યા છે દર્શન કર્યા છે એમની શું આસ્થા વિશ્વાસ છે શ્રદ્ધા છે અને ખાસ કરીને બેન પહેલાં તો તમને એ કે આ ચોમાસાનો ટાઈમ અત્યારે અચાનક આવી ગયો છે ચોમાસમીનો ઓછા જ ચાલી રહ્યો છે શિયાળાની સૂઝનમાં શું કહેશો આપણું નામ અને પરિચય મારું નામ પ્રિયંકા સાધુ છે પ્રિયંકા સાધુ પ્રિયંકા છે અમે અહીંયા શિયાળાના વાતાવરણમાં ફરવા આવ્યા હતા અને અચાનક ચોમાસું આવી ગયું છે પરંતુ અમને અહીંયા આવીને દર્શન કરવાની ખૂબ મજા આવી અને અમે અત્યારે બધા અમારી ફૂલ ફેમિલી આવ્યા છે મારા મામાની ફેમિલી તરફથી મારા મોસાડ તરફથી વડ કુસ્તીએ જેસા કે સાથે આ કેતી આવ્યા તાલુકા જિલ્લા અમે પાટણ જિલ્લામાંથી આવ્યા છીએ જેતપુર પાટણમાંથી આવ્યા છીએ અને તાલુકો તમને અને આ છે અને અર્ધા ગામડાના છે ખૂબ ધન્યવાદ દીને ખૂબ સરસ મજાની વાત કરી છે બીજા કોઈ લોકો બોલા માંગે છે આજા અમારી સાથે એક ભક્ત જોડે જ છે સાથે વાતચીત કરશું સુ કરવા માટે અહીંયાત્રા માટે આયા હતા ભાકા તીર્થ માટે જાણીતું છે ભગવાન કૃષ્ણ અહીંયા પાંચ હજાર વર્ષ પહેલા સમાધિની અંદર સુ્યા હતા ગાય ચડાવતા હતા ત્યારે તેમને ભાભ્ય પણ મારી જો ત્યારે તેમને અર્જુનને ના પાડે તો હું તરસ લાગે ત્યારે તારે પાણી નહીં પાડવાનું નહીં તો તારું જે બધું તેજ હશે તે મારી અંદર સમય જશે સરદા અર્જુન ગુણની ભક્તિની અંદર લીન હતો ત્યારે તેમણે પાણી ત્યારે પછી ભગવાન જ્યારે મોક્ષ કામ કરવાની તૈયારી હતી ત્યારે અર્જુનને કાબાએ અર્જુનને સાથે અને સહી મૂટી લીધો હતો ત્યારે ભગવાને કીધું હતું કે સમય સમય પડવાને નહીં પુરુષ વળવા કાભી અર્જુન લૂબ્યું હોય કમિષ્ણ બાણ ભગવાન કૃષ્ણ સ્વયં બોલી ગાડી અંદર સુડાયા હતા અને અર્જુન પછી તે પછી જઈને હાડ ધાર્યા હતા અને અહીંનું મહત્વ આજે પણ એટલું જ છે અમને અહીંયા મજા આવી આનંદ થયો અને આ ભાઈનો પણ ખૂબ ખૂબ આભાર છે આ સુધી તમને મહત્વ સમજાવું જી આ દર્શક મિત્રો ખુબ સરસ મજાની વાત કરી છે ભગવાન શ્રી કૃષ્ણ ના ભાળકાત ઇતિહાસ આપો તો